वीडियो प्ले कर दिले बानी तो सब्सक्राइब भी जरूर कर ले ताकि आप लोग के अपना भाषा में भोजपुरी के नया नया वीडियो सॉन्ग पे रिएक्शन देखे के मिले भोजपुरी भाषा में। तो लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के हमने के चैनल के सब्सक्राइब कर लीजिए और घंटी वाला बटन जरूर दबाई ताकि आपके पास जल्दी जल्दी रिएक्शन की नोटिफिकेशन मिले और सबसे पहले आप वीडियो देख पाए। जय भोजपुरी। तो रिएक्शन के सिलसिला में गाला शरीर मन सब थक गई बा, लेकिन अगला जौन गाना होके जा रहा ये सब थकाने के फटाक दे मिटा दे ताकि बवाल टीम के बवाल धमाका बा हमारा इतना पता बा। जी भैया गाना के साथ कुछ ऐसा सीन भई रहे क्या गाना के हम पिछले बार रिएक्शन करे बैठे नहीं तो करे बैठे रहे। पहला गाना रहे खेसारी लाल यादव जी के अन्नपूर्णा फिल्म पे अखिलेश कश्यप जी लिखले बड़े अगर उगे उगे कंपनी है उगे लिखले बड़े घुटी भर मोर धोती भीजे। गाना के मुखड़ा तक रिएक्शन कैली, अचानक में हमारे फोन के स्टोरेज जो फुल हो गई और बीचे में रिएक्शन हमारा कटी गई। ये से हम बताइए कि गाना बहुत धमाकेदार बा, मस्त बा देखे में और सुने में। इतना तक देखल नहीं करा बाद हम नहीं देख पाइले तो बेकरारी बाटे रिएक्शन देवे के बेकरारी बाटे रहे। गाना मतलब समझिए हो चुकल रहे, लेकिन यही कारण ये गाना लेट हो गई आप लोग के बीच में आवे से। तो चलिए रिएक्शन शुरू कर जाओ, ज्यादा कुछ बात ना करम ना गाला साथ दे रहल बा ना हमार, बस कहे कभी गाना में बहुत कुछ बोले के पड़ी। हमारा बात एकदम पता बा बवाल गाना बाटे और बस सतने का मतलब तो बोले ही पड़ी भाई के बस प्यार आशीर्वाद जो रिक्वेस्ट करेला भाई हमारे गाना के सुने लीजिए। हमारा पता बा आप लोग सुने लीजिए ऑफिशियल चैनल जीजे तिवारी जी के खोल के, लेकिन शेयरवा नानू करे लीजिए, शेयर भी करी जा अपन स्टोरी स्टेटस व्हाट्सएप पे फेसबुक पे जितना ग्रुप बा आप एक अगर 10 ग्रुप में हमारा शेयर करते हैं तो भाई के कितना लोग आवाज सुनी। हमारा पता बा आप लोग हमारा से प्यार करे नहीं जा, लेकिन और लोग से भी प्यार करवाई जा और लोग तक हमारे गाना के पहुंचाई जा। हमारा खातिर तो 10,000 20,000 1 लाख व्यू आई तो लगे कि 1 करोड़ आ गई बा। बस अतने बस प्यार आशीर्वाद बनेले जा, दिल के कहीं कोना में जगह दिले रही जा, बनेले रही जा, निकाली जा मत। तो चलिए रिएक्शन शुरू कर जाओ। ऑफिशियल चैनल को सब्सक्राइब करम जा और इंस्टाग्राम पर हमारे फॉलो करम जा। रील अच्छा अच्छा दिखत रहे हीरोइन लोग के साथ शूटिंग करे तो डाले नहीं। तो चलिए रिएक्शन शुरू करिए। जय चलिए गाना धमाकेदार बा। आ गई बहुत टोपी में डूबा बंदा बड़ा बढ़िया से। जवन करे के बड़ा जाज करी चुपचाप स्वीटर साल होई धरी। अरे जवन करे के बड़ा जाज करी चुपचाप स्वीटर साल होई धरी। लागे छठी मैया आइल बाड़ी नाचली डिस्टर्ब मत करी। चुप ना रहू नाचे दे। अच्छा ये बात बतावा। हाँ? एगो तो तू छठ घाट पाइल बारू। अच्छा आ घूघ तान के लगलू नाचे कोनो छठी माई के गीत याद नहीं खे गावा। अच्छा गावा तनी रवि बाबू आजा। पेन्ही के बबुआ के पापा पियरी। अरे पेन्ही के बबुआ के पापा पियरी। रख दे के भइले खा। तू तो नाचत गावत बारू मोरा धनिया। एही से तो कहत नाच ले पे दे देहिया में गर्मी आ जाई। जब बरात लप की जाए ए राजा जी सुनी सुनावा। कृपा करी सुनी रउआ दीनानाथ हमर राजा कइले
बहुत बढ़िया रोल कर रहे हो, बढ़िया, अच्छा लगा। हमनी के गोदी भरली छठी मैया अंगना में कोसिया भरत। ई जब लइकवा खेला था ई छठी माई के देहाला ना। यही से तो नाचो तनी पूजा पाठ मन से कीजे सुनी ना जी ए जी संजय विवेक जी तो गर्दा को दे लो गर्दा ना धूल उड़ा देले बालो अखिलेश कश्यप रहन बोलत अरे एकरा के कहल जाला फुल एंटरटेनिंग गाना। भक्ति भी आ गइले में, चेहरा पर हंसी भी आ गई, नाचहू के मन कर दी, अगर दुख बाई तो खुश भी हो जाई, मतलब फुल एंटरटेनिंग गाना जबरदस्त। इहे टीम एक खातिर जाना जाला, खेसारी लाल यादव, अखिलेश कश्यप होगा, आदि शक्ति हो गए, ये सब टीम जोन बाटे, ये सब जे नाम बाटे, ये सब खातिर जाना जाला कि भक्ति में भी शक्ति दिखा देवेला लोग, अपन राइटरी के, अपन गायकी के, जौन हंसावे के, दर्शक के जौन दिल उदासल बाटे, अगर ये गाना घाटो में बाजो ताटे लोग उदासल बाटे वो खुश हो जाए, लेकिन कहीं कहीं हमारा तो गुस्सा मच जाए, कहीं को गरीब भावे आदमी अच्छा लगा, लेकिन अच्छा लगेला। आजकल के युवा वर्ग हमनी के जे बाटे ज्यादा आदमी, मतलब अब तो पता बा कि चोट लागल तो रुआई आइबे करी, लेकिन रुआला से का फायदा, हौसली हल जाओ। तो उहे हाल बाटे, बहुत बढ़िया गाना बा, एंटरटेनिंग गाना बा, देखे में अच्छा लग रहा बा, सुने में अच्छा लग रहा बा, और एमे खेसारी लाल यादव जी के जहाँ टाइम में धैले बड़े अच्छा लगा ताटे। हम कहनी आई वाला वही पूरा ना कह पैनी है कि मैं उल्टे बाटे, अक्सर ज्यादा पति लोग अर्थ करेला लोग, भक्ति में ज्यादा ना आवेला लोग, एमे दिखाओ तो पतिए जी भक्ति में बड़े, पत्नी जी जौन बड़ी एकदम उड़ा देले बड़ी करता। तो जबरदस्त बाटे। चंदनी सिंह जी के जौन रोल बा बड़ा बढ़िया किले बड़ी, पहले तो एकदम मतलब खुलायाम रोल जौन बाटे, एक बाद भक्ति में भी डुबली है तो अच्छा लागत रही, क्यूट लगेली। इससे कहे देखला से लागेली एकदम सीधा साधी, लेकिन सीधा साधा आदमी के हुड़दंग वाला काम कराई तो कहीं ना कहीं क्यूटे लागेला, अच्छा लागेला। खेसारी जी के तो जवाबे नहीं कहते, ऊपर जोड़ा बाटे। एमे तन टीम देख ली के बाटे, डायरेक्टर अखिलेश कश्यप जी लिखले बड़े, रवि राज देवा जी म्यूजिक दिले बड़े, वीडियो पंकज सोनी जी बड़े, जबरदस्त वीडियो बाटे, काफी जबरदस्त बा, सब कुछ मिला के एकदम बवाल बा। हमार गाला हमारा के साथ देते नहीं के, ऐसे विदाई ले हम, और आप लोग हमारे गाना के जरूर सुनब जा। जी ऑफिशियल चैनल को सब्सक्राइब कर ले जा। लव यू, एकता बना के रखें।